Praise the Lord, जय मसीह। देखे बार था आज हम इगलान क्या बोला निमाइठंग में आही काम करे खातिर। तो এই যে আমাদের জিতেন ব্রাদার भी संगे आए हैं। तो आज बरखन बरखन भी एकदम माने बारिश दे देते थोड़ा थोड़ा, फिर भी हम इगलान सोचती जे आज के कामटा माने बिल्कुल ना छोड़बे, माने चाहे आंधी आओ या तूफान आओ, माने हादर माने की बोले ना हादर टीमटा एकदम माने ना छोड़बे बोलाथेन। माने आज के कामटा पूरा करके छोड़बे बोल के माने आज माने कामटा करे खातिर आहे। और हम इगलान घर बनाए काही এটা লাগে আমাদের নিউ মাইঠঙ্কের চাষটা। और এটা এটা আমাদের মশা লাগে বইটা है एकदम माने आज पूरा बात करो थे माने। तार पीछे ये पास्तोर गिलाना है सबे, এটা पास्तोरे लगेन। और ভিতরে কের মই তিনি গেলেন দেখা তো কিরকম है জায়গাটা, माने আমাদের নিউ মাইঠঙ্কের চাষটা। এই যে देखे पारला बहुत अच्छा है, बहुत बड़ा है। और यहाँ एक यूथ प्रोग्राम भी होय, यहाँ यूथ प्रोग्राम भी होय। और यहाँ के हम स्पीकर दे रस्ते रूम बनाए का सिराही माने। ये जो देखो এটা स्टेक लगे। এটা তো ময়ে लगे। और এটা तो जानो था ढोलक मारला है। तो निकलान के बजा का अच्छा लागल न किरकम लागल, लेकिन मोके तो बहुत अच्छा लागल बजा का सिर। और हाँ इधर में माइक फिस भी है, इधर में गाना भी गायक परबे। हम मोके गाना गायक बहुत अच्छा लगेला। हाँ इसलिए मैं प्रभु के महिमा के रस्ते जरूर इसको मैंने एक दिन के दिन लेम माने। हाँ और तेनी के बाहर देखे देखा कौन रूमटा हमें बना गया थी मैंने। हाँ देखो এই যে আমি গেলাম এখন এই যে এটা बनाबोई এখন খুঁটা গেলাম गाड़ोला है, लेकिन पूरा नहीं है, लेकिन अंत हमें करबो बोल के हमें सोचा ही माने शुरुआत कोई रहन, लेकिन हमें अंत तक करे का सिरा ही माने। इसलिए माने यहाँ में दुई रूम है और এটা हमें स्पीकर रूम बनाबेन माने। এটা स्पीकर रूम बनी कखन कखन तुनी गलाम भी स्पीकर आबा से कोनटा हिया तुनी के बठे का सिर मिली। और इस कंपाउंड बहुत ही बड़ा है और अच्छा भी है। এখন पानी गिरा के कारण हमी गिलान देखे पड़ल। एखन गिलान हमी गिलान की करबो, थोड़ा सा गाना करबो और थोड़ा प्रभु के महिमा करबो। स्वर्ग राज में धर्म मेला लगी गेल, मैं तो काहिया जाबो भला, मैं तो काहिया जाबो। बिनती करके लाज लगेला, मोके शर्म लगेला। बिनती करके लगिन लाज लगेला, मोके शर्म लगेला। स्वर्ग।